अच्छा तो हमनी के मरद मेहरारू में आज कई दिन से झगड़ा फसल बा। अब फसले माने मौगी से राय हो गई तो मौगी कहती है का ए सुनी ना चली आज तनी हमरा के कहीं मेला वाला घुमा लिए। हम कहनी है जे ठीक बा चल चल आज तारा के हम सोनपुर के मेला ले चलतनी। ए मेहरारू मेहरारू ए केने बिया जे नहीं के बोल हो वही बारे से कहतारू जे हिया चली हुआ चली चाल कहले वो बोलते नहीं थी। अच्छा काठी कहतनी जी तनी हो आखिर तक कई दिन से हमनी में लहर झगड़ा लागल रहा ना मन रात से राय हो गई बा तो चलेगा हमनी के कोनो मेला वाला घुमा वाला। हम तो कहम जे सोनपुर के मेला चले के मेला कहतनी बाप रे हमर मियाँ कुछ बोल चली ना पे। अच्छा तो सुनो ना तो हमनी के चले के नरकटिया गाँव ठीक बा और वहाँ से ट्रेन पकड़ल लई आ सीधा सोनपुर चल सोनपुर के मेला वहाँ कैसन मेला लागेला जी हम आज ले नहीं की जानत। बाप रे आज ले तू जान ला ही नहीं खूब। अच्छा तो चला आज हम दिखाइए दे तनी तारा के ठीक बा। सुनी ना आज ले तो हमनी के लइका फैका ना भई चले के सोनपुर के मेला घर कोरा के लइका मांग लिया। अच्छा ठीक बात है जौन जौन इच्छा हुई तू मांग लिया ठीक बा। तो एगो काम करो चलो ओ ये नरकटिया गंज स्टेशन है हाँ ए भाई ये हो। अच्छा ए मेहरारू तो एगो काम करो तू यहाँ रुक सुनलू आ हम जा तनी टिकट कटा के आओ तनी आ एगो और काम बा ओ ट्रेन देखले बारू की है। आई पापा माज ले ट्रेन नहीं की देखले बताई ना कैसन में हरारू भी ये जमाना के आज ले तू ट्रेन नहीं खुजे ना हमनी के तो शादी भइले 40 बरस हो गइल आज ले देखलो ही नहीं की। बाप रे बाप सुनो हम बताओ तनी ट्रेन करिया होला आ उजर धुआं बिगला सुनलू हम जा तनी टिकट कटा के आओ तनी आ तू यहाँ रही देखिए ट्रेन छूटे मत केंगा बोलेला। हाँ अच्छा वो अपने आई तो बोली तो तू सुन लियो लेकिन करिया होला उजर धुआं बिगला कोरिया वाला उजर धुआं फेंकेला उ तो हमार घरे टेम्पुलिया बन वो उजर धुआं फेंकेला तो करिया नहीं खा न अरे वो लम्बा होला बड़का होला हाँ अच्छा रोडवा पर चल दू मंजिला काठी बोलेला। हाँ सुना ना हम जा तनी टिकट कटावे सुन लू आ तनी लूट से रही ऐसे की जाई स्टेशन है आ जल्दी आए ना तो छूट जाए तो दिक्कत हो जाई। क्या हो जाई पान बड़ा हम खानी तनी पान उन खाओ के तब है ठीक बा जल्दी आए। हाँ बाप रे आज हम ट्रेन पर चढ़े हमरा मजा आ गई बाप रे बाप। अच्छा चलता नहीं हम बैठे आई तो चंद चढ़ जाए। हेलो ढेर दिन से हम घर ही बैठल बनी जानली लोगन आई मोमहरे के गांव से शुरू कैले बनी बाहर जाए के देखी लोगन कितना बढ़िया हमनी के आज यात्रा बा आजे के दिन बा। आई बाप वो तो चल गई पान खाई तो ट्रेन में देखो तनी आ गई। आई बाप आई बाप छूट जाई होता आई बाप आई बाप आई दादा आई दादा आई बाप रे बाप इधर ट्रेन में छूट जाई। आई बाप आई बाप आई ना ये छूट जाला ट्रेन में देखो तानी आई ना जल्दी। आई बाप छूट जाला ट्रेन में तब जल्दी आई ना जल्दी आई ना आई बच्चे
जल्दी आई ना ये छूट जाला ट्रेनवा हाय बाप रे बाप हमरा मामा का कौन हो हाय बाप बड़ी भाग से ट्रेन मिलल बा कोई चढ़ल नहीं कि अपन हाय कोई जतर देख के बाहर दे दे हाय दादा बड़ी भाग से भेटाई बा ट्रेन ला कोनी छोड़े न दियो हाय बाप ए पैची ना तू काय मत रहो बैठी ना तेजी से ए ना बैठी ना चला ना छूट जाए तब जाइए बैठी ना ए छूट जाए बैठी ना ओ राम छोड़म ना तो छूट जाई आई बड़ी भाग से भेटाई बा ओ सुनो पहले हमार ये बताओ तारा कुछ और बुझात नहीं क्या है बतियाम की चोर है हद हमारा ममहर के गांव के नासाबा हो पहले सुन अरे हम ट्रेन नानू है सुन कहाँ से आइल बड़ा सर अरे हाई कितना दिन के बाद लॉकडाउन में हम घर रहनी आई बा कर्जा से दे भरल बा एगो बाहर गई तो कर्जा चढ़ा दिला संजय 3 महीना में आराम फेन करे पड़े अरे हने ए सुन ए रुक रे हने ई तो तोर मेहरारू ही हो हैं ए भाई हमारा में बाकी हुरदी मुहवा में ए हमारा में गलती नहीं है उतर ना कौन देश से बस समझाओ हम तेरे नहीं समझाओ कर तो पहले समझाओ पहले ओकरा से ऑन है ऑन का कही ऐसे ना बियाह ना कही जाला दशा हो जाला बताओ तो मेहरारू नया बियाह तो काफी है जी तारा नहीं का बुझा ना हेलो ते तो पढ़ल लिखल बाड़ी है ना सामने आओ ते घर से बाहर जाए के बेरा जब जानता रही तोर मेहरारू निप्पड़ बिया बकरी हारिन बिया भैंसवारिन बिया तो ओकरा के सब समझा के घर से ले जाला बाहर घुमावे हैं मेला में भाई सब समझा देलो हाँ समझा देले रही हो तो ते आते भोसड़ी वाला हमरा काहे मरली रे ते काहे मरली हमरा के उ तो पढ़ल लिखल समझाओ अभी तो समझाओ ट्रेन ना होई समझ हैं सुनो अब शांति से आओ हम ट्रेन ना तो हनियो खानी यात्री हई हमरो बाहर जाए करलो है समझाओ सब बकरी काथी अजी है ने आके बताई आगे अच्छा ये बता जब तोरा चिन्हात नहीं खे काथी है हमरो के पिटवा देलु काथी है तो बताएं तब नु हम कैसे लगतनी आदमी खानी दानी खानी नहीं खिलको रोवा आदमी है हम जानवर हई हई नाती के लइका नहीं कर बताओ ओई बड़ा से नतिया के लइका कहतनी पता के जइए पता के ई नतिया के लइका नहीं के बताओ हमरा के हाय हई बताओ त कहा के आदमी कहा के नाम चढ़ गनी दे छुआ गेल लुगा हमरा बदले के पड़ी ए भाई ए सुन जौन भल तार इज्जत पूरे बा है आ एकरा बाद बाहर जाई हो समझा बुझा के जाई हो न तो का मेहरारू के सामने इतना लोग के सामने पिटा गइल तार घरों में यही तरह होतो इज्जत देख ले कितना बढ़िया आदमी बा सुना ना दोनों में का तहनिया के समझे जा कहीं कहियो मत ना हम कहां का ए नाती के लइका तार आगे ना बतावे को कि कोरिया होला ई नाती के लइका कह तारन का कोरिया होला धुआं फेंकेला ई नतिया के लइके ऐसन बता देलक एक चूली में हम जोड़ी लावना तोरे के लगा दे नगदो ना लावना उड़ाइल बा ले जा लावना तो लगाओ के जाने कौन दिन देखा के गावना करौल हमरा समझ में नहीं खेवा जा ओए बोखर झरिए जाता जा जाने भाई